चार गो के पोस्ट देली हर दूधावा पियाई के तो चार गो से पेट नहीं भर एगो माई के। चार गो से पेट नहीं भर एगो माई के। चार गो से पेट नहीं भर एगो माई के। चार गो से पेट नहीं भर एगो माई के। ई कैसन समय आ गइल बा। चार गो के पोस्ट देली दूधावा पियाई के।